आइए भैया, दुर्गा पूजा के बाद छठ के भी बड़ा अजीब माहौल होला। सब भाई लोग, सब चाची लोग, सब चाचा लोग देश विदेश से अपना अपना घर आवत रे, छठ के पर्व मनावत रे। यही छठ के पर्व में एक छोटा सा भाव बा, जल्दी जल्दी मेरे सबके सुना दे। हम गायक किशन चंचल, बंजू पर हमार नवीन भाई, तबला पर शिवम भाई, ढोलक पर सुधीर भाई और पैड पर अमरजीत भाई, अमरजीत बबुआ। बड़ी सुंदर भावा। रुआ सबके समय ज्यादा ना ले अब। क्योंकि ये सूरज माला नैयो ना डोले, उगी ये सूरज माला नैयो ना डोले रे कोयलिया बोले। उगी ये सूरज माला नैयो ना डोले, उगी ये सूरज माला नैयो ना डोले रे कोयलिया बोले। हो गईले भोरे बिनु सार रे कोयलिया बोले, हो गईले भोरे बिनु सार। उगी ये सूरज माला नैयो ना डोले, उगी ये सूरज माला नैयो ना डोले रे कोयलिया बोले। हो गईले भोरे बिनु सार रे कोयलिया बोले, हो गईले भोरे बिनु सार। जय हो, जय छठी मैया। गईले भोरे बिनु सार रे कोयलिया बोले। कहे के बा बड़ी सुंदर भाव बा। सूरज भगवान से कहे, सूरज देव रोज तरहुआ जल्दी जागी दुनिया के जगाईला। रोज तरहुआ जल्दी जागी दुनिया के जगाईला। आज तो बदरी हटत नइखे, काहे देरी लगाईला। अरे आज तो बदरी हटत नइखे, काहे देरी लगाईला। कहे के बाद